हम विवाह भोजपुरिया सब लोग के बहिन हम रउआ लोग से एगो माता जी के भजन गा के सुनावे के चाहतानी कि हमारे वीडियो के रउआ लोग सुन के तनी मान दुलार दी कि सब लोग के संगे माई रहेली। अगर केहू के निराश ना करेली, माई खाली झोड़ी सबके भरेली। हमार वीडियो के लाइक सब्सक्राइब करी। जय माता जी। माँ अखिया जो हत बानी माई के रहिया, कब अइहन शेरावाली हमार हे। माई के जटवा में बहे गंगा धरावा, सिरावा पर बसेली चंदार माँ, सिरावा पर बसेली चंदार माई। माई हमार बड़ी दया के सागर, सबका के भरेलिया पार है। अपना भगतवा के रखेली खेलावा, झोली भरेलिया पार है। माई के किसिया में अतना प्यार बा, उनको में शीतल जल भरल बा। गंगा जमुना सरस्वती के वास बा, जटावा में बड़ा शीतल जुरे बा। माई के अखिया में बड़ा मन भावन बा, काजरा शोभेला माई आँख। माई के चुंदड़ी बड़ा मनवा भावन बा, लाले लाले करेली सिंगार। माई के परतर केहू ना करी, उनकारा जटा से गंगा जमुना सरस्वती सब कोई निकलल बा लोग। कि पहले पहले माई एगो शंकर जी के थुरू बारी, लेकिन उनकर इतना बैग भारी रहे कि वो अपने से धरती पर ना उतर पावत रहे। ऐसे शंकर जी के सहारा लेके उनका जटा से धीरे धीरे धरती पर माई आयल बारी। आ सब लोग अगर हमी के नहा तानी से धोआ तानी से सब तीर्थ धाम सब कुछ लागल बा। तो माई के लोग कहला, माई के ममता अपार होकला, बोले के जय माता जी। माई की कृपा सब लोग पर।